हूँ? एक बात मारे। बात के? हाँ। कां बात करे? हाँ। ले थने एक बात हमळाऊं जूनी पुराणी। हाँ, मारो। हमळजे तो ध्यान लगावे। हाँ। एक राजा हतो। हाँ। राजा हतो जको आपरे गाम री बहुत देखभाल करता। हाँ। पण राजा रा एक वे कां केजे वे कंवर हता। हाँ। वे थोड़ा लपका हता। हाँ, लपका हता जको एड़ा हता कि गाम रे पेचका माथे जाई ने ऊंचा कदमी रो झाड़को आवे। हाँ। वण माथे सड़े ने हेटा बेता। हाँ। जको कोई पणियारी पाणी भरीने जाती, जको वणा रे बेड़ा परा फोड़ावता। बेड़ा फोड़ावता जरो हमें पणियारियों है परेशान परी हुई गाम री। हाँ। पाणी भरवा वालियों परेशान हुई भाई, रोज रोज मटका फोड़े। जको भाई हमें के राजा ने को जाइन। हाँ। जको पणियारियों है भेळी वीने आई राजा पाड़े। राजा पाड़े आइन राजा ने कियो के थारे कंवर मारे रोज के मटका फोड़ावे। थे कोई कहता कोनी, थे हजमावता कोनी। के तो हजमावो। नी तो वैसे मैं अबे पाणी कटे पीवा जाऊं के। तो राजा की भाई कोई वा देण नी करणी। हाँ। मूं बैठो जड़े थे देण नी करणी। मूं आती हजमावला। हाँ। तो के ठीक है। हमें राजा है जको 12 साल रो देवटो लखियो। लखियो। अरे। लखे परो वो तो दड़ी खेलवा गया था राजकुमार तो। दड़ी खेलवा गया था, जरा राजा आवता मेणना रे माथे पोळले माथे वो देवटो लखे पूरो टेरियो। ने कपड़ा ही परा टेरिया। हमें वे राजकुमार हमें वो रमे करे ने आया घरे। घरे आया जी तो देखियो, पोळले माथे देवटो लखियोड़ो। वणे कियो, ओ हो हो, अपन तो 12 साल रो देवटो लखियो। हाँ। आई? हमें 12 साल तो जाणो पड़े भाई देवटे तो। जरा हमें जको वे राजकुमार वटाती पासा वळिया, वे गाबा बीजा लेतो ही ने आपरे मार्गे हालिया। हाँ। आपरे मार्गे हालिया जरा तीन दोस्त हता वणा रे, राजकुमार रे। पहला दोस्त रे घरे गया। पहला दोस्त रे घरे गया जरा पहले दोस्त कां कियो कि थे अगर देवटे जोरिया हो, तो मैं थारे हाथे हाल। हाँ। राजकुमार कियो, देख भाई, तू मारो दोस्त है। मूं तो हमें कटी कटे जाऊं, मारो कोई ठिकाणो नहीं है। नहीं है। हमें मूं तो हमें 12 साल कटे कटे भटकूं। 12 साल पूटी पासो मूं घरे आऊं। जड़े थू मारे हाथे कटे आवी भाई। तो के ना के मूं तो थारे हाथे आऊं। हाँ। तो के भाई ठीक है। गया बीजूड़ा दोस्त पाड़े। बीजूड़े दोस्त ही आईस की मूं थारे हाथे हालूं। गया तीजूड़े दोस्त रे पाड़े। तीजूड़े दोस्त ही आईस बात की, मूं थारे हाथे हालूं। वणे भाई राजा रे बेटे कियो कि थे भाई मारा तीन ही दोस्त हो, थे अगर मारे हाथे हंबिया हो, तो कोई कोनी, हालो। अबे हंबराई जाओ देवटे। अरे। चेरी भेळा भी। देखो नी कहूं भाई। हालो। हमें धके धके तो हाले वे राजकुमार। हाँ। लारे लारे हाले वे तीन दोस्त। हाँ। थोड़की बहुत धके गया। हाँ। थोड़ी बहुत धके गया ने एक आदमी। हाँ। एक आदमी जको होड़ रे पग हुजे पाणी रे में। हाँ। पाणी रे में पग हुजे जो राजकुमार पूछियो जाइन, आओ बा, के हो, थे पाणी रे में का हुजो? हाँ। वणे कियो बा, मूं हुजूं रियो के होड़ रे पग। होड़ रे पग। हाँ। तो के हाँ राजकुमार। तो के बा होड़ रे पग पाणी रे में कटे लादी? तो के मारी होड़ गमाणा ने 6 महीना हुआ है। मारी होड़ गमाणा ने 6 महीना हुआ है। हाँ। 6 महीना ती जो मूं पग हुजूं रियो पाणी रे में। आ मारी होड़ के अटी बिन गियोड़ी, अटे ओ काव केने अटे झाड़को खादोड़ो, अटे पाणी पीदोड़ो। मने हैंग देखीज री है साफ साफ। हाँ। इयो, हाँ। तो के बा, मारे भेळो एक मारे दोस्त है। मारे दोस्त ने अगर थारे भेळो राखता वो, ने वणी आड़ा रे आड़ा काव केंद्र पग हुजवा वाळो बणावता वो। हाँ। तो करो बात। वणे कियो भाई ठीक है, 6 महीना के मारे भेळो रहणो पड़े। हाँ। खाणो पीणो मूं हाथी दूं, खाली 6 महीना मारे भेळो रहणो, न मूं वणने है जो एकदम पग हुजवा वाळो बणावूं। हाँ। तो के ठीक है। हमें एक दोस्त ने तो राखियो वणने भेळो। थोड़ी बहुत धके गया। थोड़ी बहुत धके गया जरे एक आदमी, हाँ। जको लकड़ा री आवाज आज बणावे। हाँ, लकड़ा री आवाज आज बणावे जको काव करे। लकड़ा री आवाज आज बणावी ने में बे। में बे ने उड़ी आवे ने जाए ठेठ अलगू सलगू जाए। अमदावाद जतरो अलगू जाए ने पासो आवे। अठीने ठेठ बम्बई जतरो जाए ने पासो आवे। हाँ। लकड़ा री आवाज आज। वणे राजकुमार देखी रो हो हो। ए बा है जको लकड़ा री आवाज आज करे ना, आबारे में उड़ावे। मारे एक दोस्त ने देखो ने करे, अणारे भेळो पो राखूं। न करे आवाज आज बणावणी परी हीकावे। तो जातो री देर टेम के होरा जाऊं घरे। ओ के। जरो बठे जान पूछी, हाऊ बा को, तो थे लकड़ा री हवाई जहाज कीकर बणावो? हाँ। तो के भाई म्हारे लकड़ा री हवाई जहाज इयो बणाओ भाई, म्हारे कला है तो। इयो को। तो के थे कनी पाड़ा हीकी भाई? तो के ओ म्हारे पूर्वज बणावता, बणा पाड़ा थी मैं हीकी। इयो को। तो के म्हारे एक दोस्त है, थोरे भेळो राखूं। थे वणे हवाई जहाज बणावणी हिकावता वो तो करो बात। हाँ। वणे कियो भाई खैर कोई कोनी। राखो वो म्हारे भेळो। जो के 6 महीना में मूं वणे हवाई जहाज बणावणी परी हिकाऊं। हाँ। तो के ठीक है। ने खाणो पीणो मूं के हाथी दूं। ओके। हमें वे बेई निकले राजकुमार ने एक राजकुमार रो दोस्त, बे दोस्त अंत बठे राखिया भेळा। हमें एक दोस्त हाथे। हाँ। थोड़ी बहुत हालतो, हालतो, हालतो गया। कोई हेर बाजार आयो। हेर बाजार आयो, जको बठे कोई एक आदमी, जको बठे आदमी जको वो काव करे। हाँ। के मुओड़ी लाश वे के, वणने पाछो जीवतो करे। एड़ा एड़ा मंत्र बोले बैठो बैठो। हाँ। मंत्र बोले, हाडको रो पाछो मनख बणावे न, मुओड़ा ने जीवता करे न। राजकुमार देखी रो, ओहो हो, अणा मंत्र तो है करती हो जाए। हैं, वो तो मुओड़ा ने जीवता करे रियो। मनख भली हाडको, हाडको मुओड़ो वे तो ही को तो हाजा करे रियो। जरो बठे जाइन पूछियो के बावसी को, म्हारे अण दोस्त ने थोरे भेळो राखता वो, ने थोरे देवणी देवणी मंत्र वाळा, कहो के मंत्र कोई हिकावो अणने। मुओड़ा ने जीवता करे एड़ा कोई हिकावजो अणने। तो करो बात। वणे की भाई ठीक है, 6 महीना म्हारे भेळो रहणो पड़ी। हाँ। अणा ने मूं जादूगर परा बणाव। तो के ठीक है। हमें अणा तीनी दोस्तों तो राखी बठे भेळा। हमें राजकुमार हालिया आपरे देवटे। हमें आपरे देवटे हालिया जको हालतो, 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 हालतो गया परा कठी जंगल रे में। हमें जंगल रे में गया जको मोटो वड़ ऊबो। मोटो वड़ ऊबो जको जाइन राजकुमार वण वड़ रे हेठे बैठा। वड़ हेठे बैठा जरे दन आथमवा ढूको। दन आथमवा ढूको जरे हमें काव करे नी। राजकुमार की भाई जंगल है। अठे भाई शेर, चीता, कोई हांप बीजो परो आवे, परा खाए भाई। जो के ऊंचा परो सड़ूं मूं। हमें राजकुमार है जो सड़ियो वड़ला रे माथे। हमें वड़ला रे माथे सड़ियो जो बीजी डाले सड़े बैठो। हाँ। बैठो जको वठा थी वड़ रे गोड़ में थी वैसंग नाग निकले। वैसंग नाग निकले जको मणि लेन आवे बारे। हमें वा मणि है जको वड़ रे गोड़ में मेले। वड़ रे गोड़ में मेलता ही हमें फरे न आवे, खासी बाळ गो फरे न आवतो ही। आन वा वैसंग नाग वा मणि वठे मेले न सड़े ऊंसो वड़ माथे। रोज। वड़ माथे सड़े जको वठे हंस वियोणोड़ो। वड़ माथे। हंस वियोणोड़ो जको जाए वण हंस रा बिसिया पा खाए। वैसंग नाग। रोज रोज बिसिया खाए जरो हमें काव कहने रे वणे कियो रे ओहो। अण हंसणी रे, अण हंस रे जीवन में कतरो दुख की। ए माळो छोड़न कठी जाता नी, ओ वड़ छोड़न कठी जाता नी, अणारो घर बार है ओ वड़। अठे रे ओ वैसंग नाग रोज को हंस ने हंसणी रा बिसिया खाए, अण हंस ने हंसणी रा कऊं हवाल वेता वीला। हाँ। राजकुमार यो होसियो मन में। खैर कोई कोनी के हवार वे जरो ठा पड़े वैसंग नाग रो। हमें यो करेन वे हवार हुई। राजकुमार उतरिया नीसा। नीसा उतरीन गया कठी बाजार रे में। बाजार रे में जाता ने घड़ाई एक कढ़ाई। कढ़ाई घड़ाई ने हाथ हाथ माथे भाला रखाया। हाथ हाथ भाला रखाया भाई, लारे एक हवा हाथ होकल रखाई। हमें यो करेन वा कढ़ाई लेन राजकुमार आया रे दन आथमी जाड़े पासा वण वड़ माथे। वण वड़ माथे सड़िया ऊंसा। वड़ हेठा आए वड़ माथे सड़िया ऊंसा। हमें वा कढ़ाई है जको बोदी बरोबर वण दाईणे। वो रोज हांप मणि मेले, वण मणि रे दाईणे मेली वा कढ़ाई। हाँ। मतलब वटे ऊंची बोदी। हमें एक हाथ में वा होंकल घरे बैठा, बोलो बोलो। हमें वा इस टाइम हुई। हांप आयो बारे धम धम करतो। हमें ओ वैसंग नाग है जियो, अजू इस अजू। हाँ। आपरी मणि है जको वटे मेली। वड़ रे गोड़ में। आन फरवा गियो। मणि रो सोननो खासी बहुत जाए, जितरी बहुत फरवा जाए। हमें भाई अतरा खास एक अलगो गियो। सपा हमें हांप नी देखिस तो अतरो अलगो गियो। हमें वा ऊपर थी छोड़ी कढ़ाई जको दे मणि रे माथे ढक। हमें मणि रे माथे ढक आयो ने हांप प्रभु अकमोदू। हमें वणा नाग ने तो कोई देखी जी को। हाँ। धके। हाँ। हमें अंदर हुओ वही हांप आयो वही काल जाल बूड़। काल जाल बूड़ आयो जको वा कढ़ाई तो देखी नी, माथे भाला ही देखी या नी। हाँ। नाग कियो मारी मणि कणे हुई हो के उजमई। हमें री खाइन ठोकी वा फण। फण ठोकी जको माथे हाथ हाथ भाला हता। भाला रे में परो पोवण। हांप। मुओ परो। हाँ। वैसंग नाग तो। हाँ। वैसंग नाग मुओ, हवार नो नीसे उतरी वो राजकुमार। नीचे उतरी ने जको वण नाग ने जको वो काव के जी वो अंतिम संस्कार कीधो वणनो। हमें वा मणि लीधी। हमें वणने ठा नी भाई आ मणि वे काव चीज। राजकुमार तो कदी मणि देखी नी थी वणार तो। वणे तो जिंदगी में पहली बार मणि देखी। हाँ। वणे कियो आ है काव चीज ने मणि बोलता भी थी कने ठा। आ कोम काव आवे? हैं, आतरो सोनन नो करे रात रो। आ कोम काव आवे? जरा हंस ने हंसनी बैठा बैठा बोली है। हंस ने बोली के हंस जी, हंस ने कियो कि भाई जो कोई नर अठे नेड़ी फेर में कोई होंबड़तो वे, अन आ मणि है नाग री, आ मणि लेन अगर अण पाणी रे में परो पड़तो वे, आंखों मीसीन, तालाब हतो वठे। हाँ। तो अण तालाब रे में रे अण वैसंग नाग री बेटी, अण वैसंग नाग रो घर है तालाब रे में। तो वा वैसंग नाग री बेटी कण आदमी ने परी। परणीजे। हाँ, परणीजणी वे तो परणीजणी मळे तो परीज गई। हाँ। हमें पड़ियो राजकुमार है जको वो लेतो ही मणि दे तालाब रे में। हाँ। तालाब रे में पड़िया जरो हमें काव केन रे। वैसंग नाग री बेटी वठे बैठी महलों में। हाँ। वणे कियो रे, ओहो, आज मारा बापोसा रा पगलिया तो को बाजता। आज तो कन्ना ही मनक रा पगला बाजी रिया है। आड़ो नर कोण आयो भाई? अण वैसंग नाग रे महल में, वही पाछो पाणी रे में। वणे देखी रे भाई, ए काला माथा रा मानवी, तू हनवीर भी हुई। हैं? तने ठा है कोनी के तो कोई पोंतरी है यू। ओ वैसंग नाग रो घर है, मारा बाबूसा आया तो थने परो खाई आको राखो, राजकुमार ने कियो। हाँ। राजकुमार कियो कि थारा बाबूसा मने नी खाए। कि कियो? कि थारा बाबूसा ने तो मूं मारे ना मणि लेन आयो। वणे कियो रे मारे बाबूसा शेष वो काव के जी वैसंग नाग ही, नव कली रो नाग ही। मारा बाबूसा ने कोई नी मार सके। तो कि थारे बाबूसा थने कोई हेलोणी दीदुड़ी? वण नाग री कन्या ने कियो। हाँ। तो के वोय, तो के कहूँ? तो के मारे महलों लारे कोई वेल उबी। मारे बाबूसा कियो तो वा वेल बळी के बंदर मूं मारूं। तो बालना वा वेल हाजी एक बळी उड़ी। हाँ। हमें बालवा गी वा वेल। के वेल तो बळी उड़ी। हाँ। वणे कियो बाबूसा ने तने मारिया पर। हमें कीकर करो? हमें खासा एक दिन तो वठे रिया वण तालाब में। तालाब में रिया ने हमें भाई बारे आया एक दिन। एक दिन आया बारे जको रमता था वठे वड़ला रे हेठे। वैसंग नाग री वा बेटी ने राजकुमार। हमें वठी ज रे। हमें राजकुमार ने वण वैसंग नाग री बेटी कियो कि आपे के भी परणीजो पा। आपरे वैसे भी कोई है तो कोई कोनी। मारे बाबूसा हता जको गिया परा। हमें वैसे भी हमें महलो कोण हंभाळे? ठीक है, बणो पाटा रा मारे जमाई। हाँ। तो के भाई ठीक है। हमें वैसंग नाग री बेटी ने की भाई परणीजो तो परा। परणावे कोण? परणावा वास्ते जोशी जी तो सही जी। हाँ। वगर जोशी तो कोई परणीजे कोनी। तो के नेड़ी फेर में रावण नाग कन्या कियो, अरे नेड़ी फेर में एक नगरी है। है रे। जको वठे जो थी, जको कन्नी लेन आवो वठे कोई रहतो वही। हमें ए जको वठा ले राजकुमार निकले बारे। बारे निकले तो हेर में गया। हमें वठा लाइया वणा जोशी जी ने पकड़े कि भाई मने परणावा आवो। हमें आया वठे परणावा हारू भाई बावसी। हमें वे बावसी वणे बयो नी परणाया। हमें परणावे करे। हमें परणावे करे ने वे पासा आपरे तालाब में गया ने वे आपरी दक्षिणा ली ने वे हालिया पर आपरे गांव में पासा। हमें यूं करे ने वणे कियो, अणे के नाग कन्या ने कहना राजकुमार तो कोई दीदू है नी आपन घणो तो। ठीक है। ओपे वो को नगरी रा राजा ने। नगरी रा राजा ने को परो जको आपन माला माल परा करे तो करे। हमें नगरी रा राजा ने जाइन कियो कि जको के वठे वड़ उबो तो न वड़ रे हेठे के तालाब हतो न वण में वैसंग नाग रहतो तो न के हूँ। के वण वैसंग नाग ने तो मारियो पर। राजा कियो रे काऊ बात करी। वैसंग नाग ने कणे मारियो? तो के फलाणे फलाणा गाम रो कोई आड़ो ने आड़ो कोई आदमी आयो है, वणे मारियो वैसंग नाग ने। हाँ। वो वैसंग नाग री बेटी थी परणाणो पो। तो के थने काऊ ठा? तो के मारे हगे हाथों थी मूं परणावे ने आयो। इयो को। खैर कोई कोनी के। वैसंग नाग री बेटी ने तो के मूं परणीजूं, वो का परणीजे? राजा रो हुक्म। जाओ कियो के पकड़े लाओ वैसंग नाग री बेटी ने। तो के वण तालाब में कीकर पड़ो? राजा कियो रे बात तो हासी। तालाब में तो नी पड़ीजे। तो एक काम करो, वठे जाइन ताको राखो, नगे राखो। हाँ। बारे तो आवी रे आवी। बारे आवे जरो आपे पकड़ेन परी लावजो। हमें एक दिन वो वे बेई आया बारे रमवा। सौपट रमवा आया। सौपट रमवा आया जो वड रे हेठ बैठा बैठा सौपट रमता था। सौपट रमता था के जतरे एकदम देखिया नगरी रा वण मनकों ने। नगरी रा मनकों ने देखिया जको वा नाग कन्या ने वो राजकुमार हड़बड़ी में दौड़न पाणी में पड़िया। हाँ। तो नाग कन्या री वा पगरखी लारे परी री। हाँ। बठे वड रे हेठे पगरखी लारे री जरो हमें बठा ती कोई एक दावड़ी आई। मेलां में ती दासी आई। वा आवे ने बैठ बैठ रोवे। हाँ, वीस। भाई नाग कन्या ने पकड़े ने लेगणी। हमें वा बैठ बैठ रोवे। वणे कियो रे राजकुमार ने, बारे कोई रोवे रियो है। भली तो मारी बुआ वो, भली मारी बेन वो। तो के थारे बाप कदी कियो तो? वैसंग नाग थने कदी कियो तो के वणा रे बेन भी है? कियो तो नी, पण के मने इयो लागी। इयो को, तो के थूं भाळे ना। राजकुमार तो ना दीधो, थूं नी जाणो बारे। पण राजकुमार ने नाग कन्या कियो, हाँ, मूं जाऊं भाळवा। मारी मोजड़ी बठे पड़ी जको वा ई लेन आवूं, ने मारी बुआ ने भाळे ने आवूं। मैं यो नी ठा वा बुआ कानी, वा तो इसी, वा तो ठगणा करे बठे बारे। हमें वा आई बारे। बारे आई जाड़ी जाड़ी वणे पकड़े ने परी लेगी बठे राजा रे महल में। हमें राजा रे महल में लेगी। हमें राजा बहुत खुश हुआ कि भाई ओ हो हो, नाग कन्या ने आपे सपना में भी नी सोचता था, आ आपने मळी हमें। तो कि भाई परणावो, राजकुमार ने परणावो, परणावो को। तो हमें वणे नाग री बेटी कियो कि भाई मूं तो इयो तो नी परणीजूं, कि तो पहला मारे तो अलग थी नव खंडियो महल बणावो। वण में थोड़ा दिन रूं, पसे मूं थाने कूं। इयो को। तो के ठीक है, हमें राजा रे हुक्म आयो भाई नव खंडियो महल बणावो। हमें बणायो नव खंडियो महल। हमें नाग कन्या वठे जाइन रेवा ढूकी। थोड़ा एक दिन हुआ। हमें भाई विवाह बीजो हुई जाइयो। हमें भाई बोनोला अरे थोड़े ही दिन रिया। थोड़े ही दिन रिया। हमें जतरे तो वठीन तो वे वठा वणा विवाह री बात हाले, वणा नाग कन्या रे पासो विवाह री बात हाले। हाँ। अने अठीन वो राजकुमार वण तालाब रे में, वण नाग रे घरे। बेई जणा परा हुआ अलग अलग। हमें करे तो करे कांई, वा मणि हती जको वा लेन परी आई नाग कन्या। हमें मणि बगैर तो वो बारे आवे नी राजकुमार, पाणी में थी। हाँ। हमें राजकुमार तो वो बड़ी दम घूटीजे घूटीजे ने मुआ। हाँ। 6 महीना हुआ। हाँ। 6 महीना हुआ ने कांई केन रे। हेंगो पहला ने पहला वणे दोस्त राखी तो राजकुमार वणे पग होजवा वाला पाड़े। हाँ। वणे कियो रे, हमें 6 महीना हुआ परा मारा दोस्तां ने होजवा जाऊं। हाँ। तो वो आयो जको पग होजतो होजतो आयो। पग होजतो होजतो आयो जो पहला आई वणे हवाई जहाज वाला रे पाड़े। हवाई जहाज वाला ने घालियो धके जो आया सीधा वणे मंत्र वाला रे पाड़े। हमें मंत्र वाला ने तीन ही भेळा वेन आया फरता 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 राजा रा पग होजता होजता राजकुमार रा। राजकुमार रा पग आयोड़ा सीधा वणे वडला रे पाड़े। वडला रे पाड़ा हूँ गियोड़ा पासा गोम में, गोम में थी पासा वडला पाड़े। बीठे तो कठी पग गियोड़ा ही नी। वणे कियो रो पग लाधता कोनी, बात कांई हुई। राजकुमार गिया कठीने? गोम में थी तो पासा वड पाड़ी से आयोड़ा, वड धके तो पग ही नी गियोड़ा। अठीने आ जगह नाग कन्या ने वणे राजकुमार कियोड़ो हतो कि मारा तीन दोस्त है, जो तीन दोस्त मने कदी न कदी होजता होजता आवी। तो वणे तीनों री हेलोणी बतायोड़ी हती। तीनों री हेलोणी वणे राजकुमार वणे नाग कन्या ने बतायोड़ी हती। हाँ। हमें वणे वा वाट जोवे हती वणे तीनों री। कुण? नाग कन्या। भाई आवता वे तो करे। हमें वणे नव खंडिया महल में बैठ बैठ रोज वणा री वाट जोवे। पण वे तो बापड़ा में बठे फरे, वे आवे कठो। एक वणा में एक भाई बोलियो, ए आपे के कोई दवाइयों रो बीजो वे करो, न फरे ना आवो कठी जंगा पर के हेर बाजार में कोई राजकुमार रो पतो चले तो इयो को, हालो। हमें हुआ डॉक्टर तीन ही, ए दवाई लो, दवाई लो, आंखों री लो, पेट री लो। हमें वणे नाग कन्या देखिया वणा तीनों नी आवतो। वणे कियो रे राजकुमार कियो तो वणे तीन दोस्तों रो, ए करो वेस वेणा सुईजे तीन दोस्त। हमें नाग कन्या कह रहे कि मारे तो पेट घणो दुखे, मारे तो पेट घणो दुखे। तो के कोई कीधो हावळ वे? राजकुमार वठा राजा बोलिया, कोई कीधो हावळ वे? तो के हाँ। के कीकर? तो के वे तीन आया नी सा दवाई वाला, वणो ने अठे लावो मारे महल में। हमें लाइया बठे, बठे लाइया जरा कियो भाई इलाज तो वे, इणो दवाई बीजी दियो, पण भाई के हेंगो ने कठा मेलो एका पाड़े। दासियों ने बीजी हेंगो ने तगड़ू हटा दी। हाँ। बारे मेलो। हमें वणा ने हेंगा ने बारे मेलिया, राजा आया बारे, भाई वणा रो केड़ो इलाज करे रिया भाई, काऊं ठा। नागकन्या कियो रे भाई थे तीन ही हो कुण? तो के मैं फलाणा फलाणा गाम रा, मारा राजकुमार देवटे आया था, वणा हाथे आया था मैं। मारा राजकुमार कटा कटे फंटोणा, मैं होजी होजी ने काई उवान लादता नी। तो के थारा राजकुमार कटी कोनी है, थे जण बड़ला पाड़े गया था को, वटे तलाव देखियो तो को भाई, वटे तलाव रे में, इयो को, आ लो मणि, मणि लेन थे जो जको तीन वण तलाव में पा पड़जो। थारा राजकुमार थाने परा मळे ही, इयो को। तो के ठीक है। हमें वे तीन ही वटाऊं गया, सीधा वण बड़ पाड़े आया, बड़ पाड़े आवता मणि लेन पड़िया परा वण तलाव रे में, तलाव रे में पड़तो ही ने जको राजकुमार ने वटे देखिया। देखिया जको वे तो राजकुमार जी तो वे तो काव के वणा तो 6 महीना परा हुआ। जको वे तो हड़का हड़का पड़िया वटे तो खाली। हड़का हड़का ही। वणे कियो रे हड़का हड़का ही पड़िया है। हमें कीकर करो? हाँ। तो के बे तो रोवा ढूका। हाँ। दोस्त, बे दोस्त तो रोवा ढूका। तीजो दोस्त हतो वो मंत्र वाळो, वो मूड़ा ने जीवता करवा रा मंत्र वणे पाड़े। वणे कियो थे रोवो कियो, मूं हूँ थारे, हाँ। मूं हाथे हूँ थारे। हाँ। तो के थूं काव करी? अरे के मूं थे देखो तो खरा। हमें है जको वणे मंत्र बोलिया, फटाफट बे तीन झाड़ा नोखिया। हाँ। हमें राजकुमार है जको पाछा हता जेड़ा हावळ हुआ। हाँ। हमें आळो मरोड़े ने ऊबा हुआ। हमें कियो रे, ओ हो हो हो। कतरा महीना हुआ? के 6 महीना हुआ है। के काऊं बात करो? के हाँ। तो के हालो हमें बारे, हालो। हमें आया वटे। वटे आया, बारे आवे ने बारे बीजा आवी। हमें अठीन वो हवाजी जहाज हीकी ने आयोड़ो, वणे लकड़ा री हवाजी जहाज घड़ी। लकड़ा री हवाजी जहाज घड़ी, अठीन वा नागरी कन्या, अठीन वटे राजा रे घरे वनोला खाए, वनोले सड़ी। भाई राजा रा वणा रा विवाह जको वनोले घालिए। हमें वनोला खाए अठीन तो वे। अठीन हमें अणी हवाजी जहाज कीधी तैयार। राजकुमारी हुआ जीवता। हमें के हालो के आपरे के लेन जाओ के, पहला राणी सा ने लेन आवो। इयो को, हाँ। तो के हालो। हमें देखी हवाजी जहाज आवतो। जरा वणे ठा पड़ी के आया रा तीन दिन राजकुमार ने जीवतो करे लेन आया है। नाग कन्या के भाई, मूं इयो तो वनोला नी खाऊं। के तो मूं तो के वनोला ने हवाजी जहाज में खाऊं। इयो को, हमें राजा रे हुक्म के भाई लावो हवाजी जहाज वाळा ने नीसो। हमें हवाजी जहाज लाई नीसी। हमें रोज डेली वटे वनोला हवाजी जहाज में खाए। हवाजी जहाज में वनोला खाए, एक दिन खादा ने, बे दिन खादा ने, तीजी दिन ने, चौथे दिन है जको एक दासी ने लारे बेड़ाई, बे तीन दूतियो हाथे आई। नगटी घणी हती। हमें है जको आदियां तो ठोकी वटे नीसी। सातोड़े दन तो सेपी हवाजी जहाज जको वण राणी ने लेन दे आपरा देश में। आपरे देश में आया राजकुमार ने राजकुमार रा तीन दोस्त। हाँ। वटा ती वरे तीन छोकरियां ने भेळी लेन आया, वण तीन दोस्त वारे। हाँ। ओए जे तीनों नी भेळे वटी परणाया, राजकुमारी परणीजी ने आया, वण तीन दोस्तों नी परणावे ने लाया। हाँ। आया आपरे गोम रे में, राजा ने ठा पड़ियो। आन ढोले वाजता ने गीते गावता राजकुमार ने वधावी ने लीधा में पूरो गोम खुशियां मनाई। धन्यवाद सा, बात अच्छी लगी वे तो लाइक कमेंट शेयर करजो, मारे चैनल ने सब्सक्राइब करजो। भूल चूक वे तो गलती माफ करजो। छोटा भाई समझ के, हमारा इरादा आपकी भावनाओं को ठेस पहुंचाना नहीं है। हमारा काम है आपको हंसाना। थे हंसता रहो, खुश रहो। धन्यवाद सा।